हरे कृष्णा. सात्विक कोंकणी कुकिंग तू सगळ्यांक पुन्हा स्वागत करताची. आम्ही पत्रड करताची. पत्रडाचे वरलेले देंट असता वेंटी म्हणता ताका. आज आम्ही वेंटी आंबट कशे करचे म्हणून पळय हांवें हे वेंटी कटकून दवरलेले आसा आनी मसालाक अर्धवळ सोयी, सुकमिरसांगी 2 चिंचांब हे वाटूचे आनी फण्णाक सासाम, मेथी, करबेव आणि स्वाद अनुसार तुमका मीठ. वेंटी सिजोच्या दवरला आणि तुम्ही स्वाद अनुसार ताका मीठ घालचे. आता हे वेंटी सिजिल आसा आणि हे मसालो मिक्सरार वाटिलेलो आहे आणि तो घाण सोडया. सुकमिरसांगी आणि सोयी वाटिलेली ही घाण सोडया. तुम्ही पळयलेलं आसा हे आमटाक खतखत येता आसा. तुम्ही एक 2 टेबलस्पून नारळाचं तेल घेवका. तांतूळ हांगा सासाम घालता. सासाम फुटतानाची मेथी घालता तांतूळ आणि मेथी फुटता आसतनाची करबेव पाली घालता. आता हे फण्ण हांतूळ घालता. वेंटी आंबट जालेले आसा. हेच वेंटी आमटाच्या मसलान तू खतखत खाण तुम्ही पत्रड घालारी ते घशी पत्रड म्हणून सांगताची तशी वे जाता. आता हे तुळसी दळताचेर दवरनू अपासर कृष्ण परमात्माक प्रार्थना करून देवा हे प्रितीन भक्तीन वेंटी आंबट केलेलं आसा तू स्वीकार करून घेवका म्हणून सांगून देवाक अर्पण करता. हरे कृष्ण.